बियाह होला बाबा चिचिया लेके जा कि जेल के बना लो जावना बा ओकरा के खोज लो बाद में ट्रेन पिकअप बना ली लाल झंडी ना हारा दिखाओ के पड़ी हल हम नचनी अपन नचराज के सेवा करी है हमने के गागा के करो इ नौका बबुआ लोग के आनंद दिया हमने के पुरनिया के आनंद दिहल जाए हमने के सब मालिक के गार्जियन आ इकर मालिक बबुआ लोग हेलो हेलो अभी सीटीआई याद नहीं के ओई मारते रहता ओकरा के देख लो खोजो सीबीआई लगाओ सीबीआई देखो भाई कौन नाम बा देखो बच्चों क्या नाम बाबू ना तो निमन बात कहे तो मन ना लगे हेलो अब तू अपना ड्यूटी में जा सुहागवती भव पुत्रवती भव अब कितना आशीर्वाद दी सरकार कहता कि जनसंख्या पर नियंत्रण रखे के बाद अब तू हमरा सौरी मांगे लग जी तो सरकार के कानून हम तोड़ी का जा तारा इतना संतान हो खो ये बेरी में भूसा ना धोके तार लोई के धार गिनइबे ना कर जे कोई दर्जन बड़े सन हैं अब तहरे पर भरोसा बा उ त ठठरा ठठरी कहा था बड़ा बाबू ईश्वरीय गई बाबू ठाकुरी है मतलब ओकर बेरा जब आइल हो जब खाए पिए के रिटायर हो गई सोना जब तोहरे मिली आता अगर के तने हटा लिया नाचे में तो जब
क्या बात है डोली जी। हाँ हाँ एक्सरसाइज है। हाँ आराम से देखा ही है भगवान के कृपा बा देवापुर न टूटल बा। रनिंग में लगा रनिंग में